5 साल हो गए अपणे ब्याह ने, साले टाइम पर कोथली सीधे भी देण के कोनी हुए। अर म्हारी इतणी ठाडी किस्मत सै जो म्हारे घर में तैं आई। छोरी नै 1.5 लाख रुपये चाहिए सै। के लाग रहे मेरे पै, के लाग रहे हो, हैं? किसी बात करे भागवान, 1.5 लाख घणे कोन्या। एक काम सुण ले, पीसे दे दिए तो ठीक सै, अर ना अपणा बैग बिस्तरा ठा के गोली हो जा। अरे सुणै है? हाँ। मेरी लाल बुशर्ट होया करती, वा कित सै? वा तो मन्नै दे दी मांगण आळा तै। मुझे पहरण जोगी थी वा, दे दी। वा पुराणी हो री थी अर पाटण हो री थी, घिस घिस के तन्नै पहर पहर के पुराणी कर दी। अर इब उसे बुशर्ट नै टोहण लाग रह्या है। एक उसे बुशर्ट में सहूलियत हो जिस आदमी नै, तो वह बुशर्ट पहरेगा। तेरा दिमाग चाल रह्या के? कोई तो नए जमाने के लत्ते पहरया करे अर तू उन पुराणे पे अटक रह्या है। अरे पागल लुगाई, वा बुशर्ट मेरी साली नै दी थी, अर साली की चीज तो संभाल के रखेगा जीजा। अच्छा जी, तो यो माजरा है। मैं तो सोची कि दाल में कुछ काला है, पर अड़ै तो दाल ए सारी काली है। पागल सै के, इब काली थोड़ी रह रही है वा, इब तो उसनै लाली पाउडर क्रीम करम ल्या के दे राखे, गोरी हो रही है। सब दिन मजाक करे जा है। मैं न्यू कहूँ हूँ, वा बुशर्ट मेरी पवित्र बुशर्ट थी, ठीक सै, मतलब एक वो कोनी आया करे भाई, आच्छी बुशर्ट या है। तो फिर गंगा जल छिड़क दो आपके सारे कपड़्यां पे, फिर वो सारे पवित्र हो जाएंगे। हाँ, तू गंगा जल छिड़केगी, वा बुशर्ट तो राखी कोनी गई तेरे पे, इब और बुशर्ट आगी और यात्रा कर दे तू। वैसे एक बात बताऊं, गंगा जल कपड़्यां पे छिड़के वो तो पवित्र हो जाएंगे, पर आदमी नै क्यूकर पवित्र करे जो उसके भीतरले में काला है, जिस तरह आप। अरे, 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 भीतरले में काला? हाँ। इसा के देख लिया तन्नै? शक्ल काली रही, भीतरला काला रहा। अर न्यू देख नै, मेरे घर क्यां नै मैं तेरी गैलां ब्याह दी अर मन्नै तेरा घर बसा राख्या है, और कोई होते ना तो छोड़ छाड़ के भाज जावे। देख, किसे स्याणा आदमी नै न्यू कही थी। कुत्त्यां का गू कही थी। इस संसार में दो ही रंग दिए हैं, कोई काला, कोई भूरा। Our new सोचै तू भूरा आदमी मतलब सदा ही अच्छा रहेगा। ना स्याणी, काला आदमी साथ देवेगा अर भूरा साथ छोड़ के जाएगा। हैं? तू मन्नै कहणा चाहवै है के? भाजण आळे काम तो तेरे हैं, तू भाज्या किसे नै लेकै नै। मैं तो घर बसाण आळ्यां म्ह तै हूँ, खानदान करता है, तेरी छाती पै आड़ै दाल पीसूंगी। अरे भागवान, इतनी बढ़िया किस्मत मेरी कड़ै सै। मेरी किस्मत तो खराब उसे दिन हो गई थी जिस दिन तेरे गैल पल्ला बंध्या था मेरा, तेरे गैल फेरे हुए थे। तो फिर ये छोड़ दूं मैं, क्या की बात? सोमबीर। हाँ माँ, आजा। क्या कहती माँ? रे, के कहूँ थी? मोनिका नै पीसे चाहिए भाई, अर पीस्यां जुगाड़ कर, चाहे कित्ते तै कर। मोनिका नै पीस्यां की क्या की जरूरत पड़ गई? इब के काम हो गया उनका? अरे, तेरे जीजा की किते नौकरी में बात बणे सै, दिखा बण ज्या तो। ए माँ, उसकी तो आए दिन नौकरियां में बात बणी जा। कदे वो क्याहें के रपिये मांगे, कदे क्याहें के मांगे। उनका है ना पूरा पाटता। हम कित तै ल्यावां, हमनै छोरी ब्याही सै अक वा बेची है? अरे पीछे सी तो दिए थे 3 लाख रुपये, ब्याज तो छोड़ दो, सूद भी कोनी उल्टा दिया इबे तो। सही कह स्याणा। अर माँ, अपणी नुहां की कमाई तै पूरे पाट्या करै, दूसरे की कमाई तै नहीं। यो कितने की देगा? 20,000 की नौकरी करै है, उसमें घर का नूण मिर्च का खर्चा चालै है। बोलते क्यों ना आप? बेटी, के बात होगी? आप ही नहीं देंगे तो और कौन देवेगा? अरे तो नौकरी लागै सै, नौकरी लाग जाएगा तो उल्टे दे देगा फिर। के प्रूफ है माँ, नौकरी लागेगा? पिछले 1.5 साल तक तो यही बात कहंदा हो। अरे वो कहंदा होगा, इब तो मोनिका नै फोन करया सै, अर वा छोरी कदे भी झूठ ना बोले, साच्ची बोले सै। ए माँ, लेणा एक ना अर देणा दो, वा ए गधे आली लात। हम कद ताईं देंगे, छोरी नै कह द्यो। तो इसका मतलब कोनी पीसे, यही बात हुई ना? माँ, पीसे आली बात कोनी, मेरे धोरै बस 50 एक हजार रुपये पड़े सैं, वे चाहंदे हो तो ताम ले लियो। और मैं तो कहंदा नहीं। कहे तो मैं अपणे पैरां की पजेब काढ के बेच दूँ, यो दिया होगा रुपये। ना, ना बेटी, अपणा सुहाग क्यों बेचे? देखी जाएगी, तेरे बाबू और किसे गूठा टेक देगा अर ल्या देगा, ना ही है तो और के करां। माँ, वा बात कोनी, हम नाट के राजी कोनी। फिर आप न्यू तो देखो, यो एक आदमी तो कमाणिया। हाँ, हाँ। और बाबू की पेंशन कितनी आ, 2500 रुपये, घर की किस्त, बाइक की किस्त, माँ हम के के द्यां, तू बता। अरे माँ, एक बात और सै, कमाणिया आदमी तो किसे कुंडी गेर के भी कमा देगा। हाँ। उसमें कमाण का ही लोभ कोनी। हाथ पैर हिलाण का जी ए ना करता। वो तो न्यू सोचै मैं महाराजा सूं अर महाराजा बण के जीऊंगा, न्यू थोड़ी ना नौकरी मिल्या करै। अर माँ न्यू कह्या करै, आज ही की नौकरी अर ना आज ही का घर। नू घर बैठे तो माँ कोई कोनी देवै। जब ताई नौकरी नी करेगा तो पूरे कोन्या पाटै। ईब तो आप म्हार तै मांग ले हैं, कदे थार तै मांग ले हैं। किस किस कै आगै भीख मांगेगा? अरे एक बात और बताऊं माँ, या गलती अपणी ही है। जिस दिन पहली बार उसने रुपये मांगे ना, उसे टाइम नाट जावां, तो आज यो दिन कोन देखणा पड़ा रे। बार बार में रुपये मांगण का काम तो उसका रोज का हो रहा है। अरे तो नौकरी खातर तो मांगे सै, नौकरी लाग ज्यागा, फिर दे देगा थारे पीसे। माँ, म्हार धोरै तो है कोन रुपये। बाबू ने के कही है, अर कड़ै जागा, कड़ तै ल्याऊंगा, बाबू देख लेगा अपने आप। ठीक सै बेटा, जै या ही बात थी तो। हमने तो न्यू ए हो रे मुंह धो राख्या था। अक बहू बेट्यां ने पूछांगे, उनकै ऊपर को होके 1 रुपया भी कोन देवां। अर बहू बेट्यां ने पहली हाथ ऊपर न कर दिए। उस छोरी ने इस घर में जन्म लिया था बेटे, भाज के ना बड़ रही थी वा। जितना सोमबीर का हक सै ना, इतना ही उसका हक सै। माँ, आप तो गलत समझ रहे हो। फिर मैं अपने घर क्यां तै कह दूँ, वो दे जाएंगे रुपये। अरे माँ, हमने कौन सा हक माँ, म्हारा पूरा कोन करया माँ, सारे हक तो पूरे करण लाग रहे सां। ठीक सै बेटा, तेरे बाबू तै करूँ मैं बात। देख्या, अगर इसका अपनी बेटी के मारे इतना ही घुत्ता पाट रहा ना, तो अपनी टूम बेच के दे देगी रुपये। भाई, हम कित तै सहारा लावां, और करते करते म्हारे तो फिर भी जूत लागणे हैं। एक बात बता तू, माँ अपनी टूम बेच के देवेगी, वो रुपया भी तो अपणे घर तै जावेगा। अरे वो टूम सै, वे अपणे तो आवैंगी, अर वा म्हारी भाण सै। तेरी तो अक्ल बिरान हो रही है, मैं नाटती कोन्या। जायज होया करै ना, मैं वाए बात कह्या करूँ। बेअकले लोग, तेरे में दिमाग कोनी के बेलखणे? नू तो देख, कितना क द्यां, सब कुछ तो लुटा दिया उस छोरी में। इब के अपने आप ने बेचां? एक बात बता, तड़कै नै मन्नै जरूरत पड़गी अर मन्नै थारे घर क्यां तै मांग लिए, तू मांगे। तो द्यांगे ना जी, आप खातर तो जान हाजिर है घर क्यां की, पर वो एक आधी होया करै, नू नी कि तू हर बार मेरे घर ना खड़्या रहेगा। मेहनत करेगा, कमाई करेगा, जब पूरे पाटेंगे, इतना कोन्या पाटैं। बेटा बिजेंद्र। राम राम ताऊ। राम राम बेटा। ठीक सो? हाँ, ठीक सूं बेटा। नू क्यां तै घबरा सी रहे हो? बेटा, घबरा के रहा हूँ, मैं शर्मिंदा भी हूँ। तू म्हारे अड़ी अड़ास में सारी हाण काम आवे है, और हम फिर भी टाइम तै उल्टे ना कर पाते। कोई बात नहीं ताऊ, फिर भी क्या हो गया, आप म्हारे बड़े बूढ़े हो और सारी हाण वो भी काम भी आओ हो, कोई दिक्कत नहीं, बताओ के। दिक्कत के बेटा, वो जीजी ब्याही थी। हाँ, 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 मोनिका। मोनिका। हाँ। वो बटेऊ की नौकरी की बात चाल रही है। चलो ले, मैं किते कोई मेरी सिफारिश होगी तो बाकी मैं भी बात करूंगा। सिफारिश तो बेटा उन्ने सारी बात कर रखी है। अच्छा। कि मैं पीसे धेले की कमी पड़ रही है। पीसे तो ताऊ जी, इबकै थोड़ा सा बिजनेस भी लॉस में चल रहा है, आपने बेरा ए है। ना बेटा देख, इस काम में ना नुकर मत करे। मैं मानू हूँ लेट सूं, पर अपने बेटे के सारे दूंगा और टाइम पे दूंगा। ईब के साथ दे बेटा, कित्ते तक कर, तेरा तो 70 जगह बिजनेस चल रहा है। ताऊ, बिजनेस तो चाल रहे हैं, पर इतने भी कड़ै चाल रहे हैं कि भाई इतने रुपये मैं एक्स्ट्रा काढ़ लूं। बाकी देखूंगा, मैं एक बार कोशिश करके देखूं। बेटा बिजेंद्र, लाडले न्यू कह्या करें, अक जे जोहड़ का पाणी सूख जा, तो गार तो में फिर भी पा जाया करे। बेटा, तेरे ताईं बड्डी बात कोन्या, अर घणे चाहिए भी कोन्या। 1.5 लाख की बात सै बेटा, बस। 1.5 लाख? ताऊ जी, बाकी मैं कोशिश करूँ, एक बार देख लूँ, ठीक है? और मैं आपने शाम तक बता दूंगा। बेटा, बताणा नहीं है, करणा है। देख, म्हारी आस तो तेरे तै है। ताऊ, आस तो है, बाकी एक बार देख भी लूँ मैं, कुछ है भी अक नहीं है, तो जब ए हाँ भरूंगा। इब मैं आप तै हाँ भर लूँ, अर घरां हो नहीं, फिर आप भी समझो ना आप, ठीक है? बाकी मैं कोशिश करूंगा, अगर बन गए तो मैं शाम नै आप दोनों फोन कर दूंगा। हाँ, ठीक सै बेटा, करिए, ब्याज नै नरम गरम कर लेंगे। ओहो, करिए बेटा। ब्याज की कौन सी बात है ताऊ जी? मेरे तो हो कोन्या किते तै, जहाँ तो मैं तो जब भी जरूरत पड़ी तेरे तै ही मांगे। चलो, आप टेंशन ना लो, बाकी मैं कोशिश करूंगा, ठीक है? हाँ। ठीक है। ठीक है बेटा। मेरा ना करेगा तो ना करेगा भाई। बाबू। हाँ बेटा। किन्नै जाया है? अरे भाई, बिजेंद्र कै गया था। हैं? के बोल्या? बोल्या के पैस्यां की तो ना बणी लागे मन्नै बात। ना बणी लागे, मतलब? बेटा, बिजेंद्र तो नाट्या भी कोन्या, अर हाँ भी ना भरी। इसा लागे है जणु वो मन्ने डुगली दे गया हो। बाबू, वो आपां नै डुगली क्यां तै दे था? वो के अपणा कर्जा भरता है? बेटा, वो तो अपणा कर्जा ना भरता, हम तो उसका कर्जा भरता हां। कदे इसा ना हो के दिमाग में या आगी हो अक ये टाइम पे देते नहीं और देकर रुपये फंसाणे सैं। कदे उसके दिमाग में बड़गी हो अक कदे मैं नाट ज्यां अर इन पैसां नै भी ढील कर दे। के कह सकां बाबू, बता। मैं तो तेरे तै पहला भी समझाऊं था, उस बटेऊ के लक्षण ठीक कोनी। पहला भी 3 लाख रुपये ले राखे हैं, वे भी अबे उल्टे कोनी दिए हैं। अर इब हटके फेर नू कह 2 लाख रुपये चाहिए मन्ने। जब नौकरी लागणा हो ना बाबू, तो कड़े किसे का दिहाड़ी डप्पा भी करके कमाया जा सके है। क्यों, मैं कोनी करता के? मैं भी तो दिहाड़ी ही करूँ सूं, मन्ने कौन सी सरकारी नौकरी मिल रही है? बेटा, हर एक आदमी का दिमाग एक जिसा ना होता। उसके दिमाग में बैठ रही होगी नौकरी। अर बेटा, हमने तो अपणा पेट भरणा सै, सबकी मानसिकता बराबर ना होती। अर रही बात, कोई इसी चीज हमने आज ताईं देखी भी तो कोन्या ना कि जो हम उन्हें गलत कह द्यां। बाबू, मन्ने तो देख राखी सै, तन्ने तो ना देखी। मैं नू चाहूँ था कि बाबू और माँ नै बेरा ना पाटे, लेकिन मन्ने देख राखी बाबू। के? उसके गलत धंधे चाले हैं। के करे भाई साहब? जुआ खेले बाबू। अच्छा रे। हाँ। राम, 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 राम। अरे, जब तन्ने पहले क्यों ना बताई रे ये बात? क्यों बाबू, मैं थारे तै कह्या कोनी करता? मैं बाबू इस बटेऊ नै आपे बिगाड़ां हां। आज 2 रुपये मांगे है तो इसने 2 रुपये दे दिए ना, तड़के इसने लोभ पड़ जाएगा, तड़के 3 रुपये मांगेगा यो। अरे बेटा, जब या तो कहता, तन्ने न्यू तो ना बताई ना, यो जुआ खेले है। तो बाबू, मन्ने के पहला तै बेरा था, मन्ने इब 2 हफ्ते पहला बेरा पाट्या है, जुआ खेले है वो। बेटा, तन्ने 2 हफ्ते पहले बेरा पाट्या? अरे, 2 हफ्ते में तो बहुत घणे दिन लिकड़ जा सैं, जब इसी बात घर में हो तो बताणी चाहिए। तो के करूं बाबू, थामने बता के अपणी भाण का घर खराब कर दूं के? मन्ने तो नू सोची थी सुधर जाएगा, फोन करके भी कही थी, लेकिन वो कोनी सुधरा बाबू। अर मैं तो नू कहूँ, तू पीसां खातर जा नाट, फेर अपणे आप सुलट लेंगे आपे के होगा के ना। अरे इतना स्याणा वो भी कोनी, बाकी मन्ने कहीं गलत करेगा। तो बेटा नाटणा ही पड़ेगा, इसे काम करे है ते। हम लोगां धोरे कर्जा ल्यावेंगे, उन्हें जुए में उड़ाणे हैं। बाबू, आज तो वो जुआ जुआ खेले है, तड़के नै वो नशे भी करण लागेगा। जुआ तो आपे छुटवा सकां हां, ये नशे कोनी छुटवाए जांगे। ना, कोन्या द्यां बेटा, ना द्यां, हैं? मेरे धोरे फोन आओगा, मैं नाट जाऊंगा, तेरे धोरे आवे, तू नाट जाइए, ठीक सै? कोई ना, सही है बाबू। जा, तेरी माँ नै कह दिए कि मैं एक घूंट चा दे देगी। ठीक।